माफ कर दीजिए भाभी जी। हाँ भाभी जी माफ कीजिए। ये तो खामा बुझाइता भाभी नहीं खाना हम कहीं कि टकरा के नहीं है तो हमारो गलत फहमी सूरदास है मनो केनहू टकरा ही जाए के बा अब का करब लौकत बढ़िया से नहीं सूरदास के अब कैसे काम अपन है हमारे ठगोरिए हवा आँख है ठगोरी है। प्रणाम भाभी जी। भाभी जी ना भैया जी बोलो। अरे हम जब हमारे संकोच पड़ गई कि भाभी जी से टकरा गई का लेकिन कहो कि खा भाल तो तू है बूंदी पानी में काहे के घर अरे से तो निकल बूढ़ी रहा पर गर्मी नु कइले बा पानी पड़ई त लेकिन गर्मी जाई हां तो गर्मी तो है हो औरतिया कहलक हो हां एगो कोको कोला ले था अच्छा कर पे के 10-20 में फरियाद अब गरी के बड़ी हवा तिलत हवा पैसा के अच्छा की ला 10-20 हां लेकिन 10-20 वाला तो खत्म बा भैया नहीं खे हां तो भाई ऑर्डर दे देला तो ऑर्डर के तो पालन करही के हो 16 हाँ तब दे दी अब का करी। हां और कैसा हो तो मान लो कि खाना पीना के व्यवस्था होए के चाहिए नो ना ले जब तो खाना ना मिली अब कैसा तो यार देखती पियालो गह गह एकदम हां ना हम हमारा देखो खांसी के दमा के प्रेशर अच्छा अच्छा हमार ना हम और अथी के जीत कइल खनो अच्छा तो पियाओ भाभी जी खुश रखो। हां खुश रहिए कितना 45 रुपया 45 होला तो ओहो कौन 10-20 वाला खत्म बा। एक काम कर ठीक नहीं और 5 रुपया कुछ ले लो 50 दे दियो। अच्छा तो एक काम करो दे दो एगो मिक्सर दे दो 5 रुपया। अच्छा राउंड फिगर में हो जाई। हां एकदम बढ़िया राउंड फिगर में ली है दी कॉर्न फ्लोर परिवार के मिक्सचर परिवार खियाए एकदम खुश हो है कोको कोला बा हाई कोको वाला बा। ये जा बा हां देखिए जाए घरी हमारे तनी आज हम धरा दे बढ़िया से धरा दियो। हां नहीं तो पैसा बा तो अब दी पैसा बा करा तनी है ना रखी ना केने दी हम लोग दी धर रावण लौकता है जा हां अरे अब का करब सूरदास हम होइए हां क्या करे के अब जो अब न खाओ लोग तो भाग किस्मत का हां हां लेकिन आनंद हो हां फिर आनंद रह हां ना हैला है पैसा ले ला ए भाई रुक जाइए पहले यहाँ पैसा। हाँ है बानो जौन हाँ। है दोनों में से एगो ले लीही जिन 50 के बाद 50 के ले हाँ हां धरी हाँ है पे 50 के हां ये 50 के हाँ तो एक काम करी दूसरे अपना अपना तो एक काम करी ऐसे मानो हम चिमकी में दे देते चिमकी में दे हम तनी एगो बतिया हमर समझ हम पहले रुकी ना चिमकी में दे देते रोकी पैसा के एने मत करी अभी रोकी हाँ बोल है दी हाँ ये 50 के बाद हम ले 50 के दे दी तनी चेंज के जरूरत बा 50 के हां तनी 50 हमारे दे दी अब भंजन लिखे नु तो भजन हमें देवे के बा है धरी है 200 दे सीको दे दी सीको दे कुछो दे नहीं, हम चली नहीं, धरी ना। धरी ना। देखी अब ऐसन बानो कि अब बरखा पड़े ता गर्मी कोइले बा एकदम मस्त टाइप पे तो एक काम करी ना अपन 200 रखे ना दिन 50 ना अब नहीं खे चेंज देवे के बा गुजारिश करी अब रहुए हम दुकान देखे तो आनहर आदमी होके एक काम करी तो दे दी हमारा आउ 150 रुपया हमारा आ खुशी को देव तो चल हम हाँ दे दी चल दी जल्दी ए भाई जैसे जल्दी हटाओ अंदर हम के काले रखो दुकान में ए हो 1 घंटा से झले थे एथी लठिया केने रखल ए लाठी लेके आवे के रहो भाई अरे ले आईनी है अब उ है लोग खाइए ना कबा देखो लठिया दे दो तन जाए के चलो जल्दी हटो हां एक काम करो ना लठिया दे दो केने बा लठिया धरा है 150 रुपया सिक्का हो भाई कहलो सिक्का तो सिक्का दे नहीं आएगो 100 के होला देख लो भाई ठीक है नु हां ए भाई तनी पैसा गिन ले ना भाई ठीक हबो ए देखो त बानो हां एक नंबर हबो 150 हबो बानो हई 50 टकिया खा जा नंबरी हबो नंबरी हई ई 10 गो हबो 10 गो बा हां 50 गो भाई ई 50 गो हां के गो सिक्का हई 5 गो 5 गो नो तो हां 150 गो हां देखो राप साहब हां हां एकदम ठीक नो लो भाई भाभी जी के पियावा फिर आ तनी कहला के तनी ठंडा पूरा होए के एकदम पूरा ठंडा बा तनी देखो हमार नहीं के देखो ना बहुत ठंडा हबो ठंडा हवा नो जा जे कमरा ओढ़े पड़ी हबो ना तो कामड़ा ओढ़े वाला मत ना धरा ना तो जाए में पैसा रखे दो हाँ, हैं
क्या करबो अब जब ही हिसाब किताब हाँ, करो हाँ, जब देवे पड़ेला नो हमार औरतियों के हाँ। देले हलक हमारा 250 रुपया हम ठीक कहने बा, के ठीक बा। हाँ आ तनी देख के जइह कहीं गड़ा गुड़े में ढिमला मत जइह हेलो डंटा अपन एजेंट अंटा बा हाँ हां पहुंचावे ना पड़ी ना हम अंदाज बा चल जिला लेकिन देखो एगो ध्यान दे तू हाँ अपन सामान जोन ले ला तू लेके तू ये जा हमारी ये दुकान जो हवा नो परमानेंट तो तू लेके अपन तू हटो हम कैसा चल आवलवा टोय टोय ढेर लाठी सही सही से करे बढ़िया से जइह भैया अब दखी जा दखी केने में है हे मैं बाहर घूमो तनी देखावा ना तनी नहीं घूमो है मैं हेन में है हम पहुंचा दम है थोड़ा पहुंचा दम हेन में है हाँ है अब है आज खाना अरे खाना लगा भाभी जी प्रणाम प्रणाम जा ए भाभी अरे भाभी ना कतो तेरे जो कोई खाम हमेशा हम कंफ्यूजन में हाँ क्या हो कहा हेन में सुन हां से हाँ अच्छा तो ठीक बा चल जा आओ अपन सामान उमान ले ली है हाँ हम लेके आए हमारी दुकान पर पेमेंट हाँ ठीक बा सुनो अब ही आवा क्या करी लो आ तू पैसा लो हाँ धरो ठीक है या फिर कहीं ला दिल्ली है हाँ ठीक बाप रे बाप हम समझने की अनहर बा 200 के नोट ले ली अब 50 ये अनहर तो हमारे चूना लगा देला पैसों ना दिला उल्टे 150 रुपया ले लेला बाप रे बाप।